आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम्
आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम्
आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणं जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम्
आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुनिवारणम् जयवाहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवम्।